हालेलुया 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 हालेलुया. सगळे आम्ही उभा राहूया सगळे उभा राहूया तोंड उगते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करूया जॉब चॅप्टर 42 वर्स 2 आयझाया 45 वर्स 2 and 3 साम 121 सगळी वडातळान विश्वासान म्हणूया तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हूण हांव जाणा हांव तुझ्या मोकल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो हांव तुका गुपित दिल्ली आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका खळी जातले तुका नावान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आदार सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार ताणे रचला सर्ग आनी संवसार पळय सुमेची सकत पळय पळय सुमेची सकत पळय सुमेची सकत पळय सुमेची सकत अपोस्तलाच्या जिवितांत देवान दानुच्या जिवितांत देवान येयलो तस पवित्र उजो जिब्याच्या रुपार तो जिवितांत देवान येऊ देवळा देवान येऊ दे हुलपवून दी सगळ्या वाईटाच्या वाईट करण्या वाईट वस्तू येशू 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 पण एक समाधान तुका मेळटा असा वळाक तुका सगळ्यांनी सोडला की होण ना जेजू असा तुका सगळ्यांनी सोडला की जेजू तुझ्या लागी आयला तुका तो पेकयते असा तुका तो गुण करते असा तुका आरोन धर नसा तो तुका पोटलून धर नसा तो येशू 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 मुझ्या सुम्या मुझ्या सोडवंदरा आज निमाण दिसो रीतीने सो देश येशू येशू तुझा स्पर्श म्हाका दी येशू तुझा स्पर्श म्हाका दी येशू येशू आपोड येशू म्हाका आपोड येशू म्हाका आपोड येशू म्हाका आपोड आपोड येशू आपोड येशू म्हाका आपोड येशू म्हाका आपोड येशू मागा मागा पळय जेजूची सकत येवकरी खरोच जेजू आजार आसा जीव जीव दाता जीवित जीवित तुका लाभता आसा वळा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा वळा येशू येशू म्हज्या सोम्या म्हज्या सोडवंदरा म्हज्या जीवदातारा तुका एकल्याकच तुका एकल्याकच पळय भिया नाका संतोष पाव तो तुझ्या लागी आयला म्हणून त्या जेजूक हात लाय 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 कितलाय लोकांची अभिषेक देवान आसा कोणी गिफ्ट ऑफ टंगान मागून आसा कोणी स्तुतिकार मागून आसा दोळे दाम कोणाकी पळय नाका परत म्हणटा तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆವು ನಿನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ಧ್ವನಿ ಹಾದು ಇರ್ಮಣ ಆರಾಧನೆ ದೊಡ್ಡ ದಪ್ಪಾನೆ ಮೊಟ್ಟೆರವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಂಗ ಒಡೆತನ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ
ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ रडोत जेजू सांगा वळा जेजू तुला आपोटे असा ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ सांग परतो सांगते राव जेजूच्या वैर बार्या आराधन करताना तुका पेकोडी लब्ध सेवळा देवसा धवन देवळा ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ तेरसने भाग्यव्या काकूदारा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूच्या तेरसान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो तो मेलो आणि तका केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन जालो स्वर्गात चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येऊ तुझी कशी सरकार जाता तशी या संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास जमका दी आणि आम्ही आमचे सुकलेल्या मोक्षिताव तशी आमची पातका बगस आणि आमका तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमका निवार उतर प्रायचे असा काही भितर आसा उदा खंय पडना त्या स्वतः आसा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आम्ही मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव आंस्ताय फॉर द इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव आंस्ताय फॉर द इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव आंस्ताय फॉर द इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगास त्या जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकुट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकुट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण काकुट कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण काकुट कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाणे क्रम शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टानी सकाळी ते तुमच्या बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेवन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडणी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली हातान धाडचो नाय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुडीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुज्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुज्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वैरुबारिया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूत इथे आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा प्रेज निमाणे बेसावाक म्हज्या मोगाचें थंयच उबे रावा प्रत्येक तरान ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकारी दिसतांतले जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरान येद्या व्हडा साकरा मेंता साकरा मेंता श्रेष्ठ नामा करूया बदल्या नव्यो रीती आदार्या salvon vecha ascătisca Pavardace pordimia Zase Papa Căceți Buda Podvi Săsnat E castalian Ărsita Tu cai Domnul cea spirita Samazami Navarna जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळाव रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पांय तळा आसतना रावता तुझ्या पायात तुझे सकलो तुझे गाय
फाटी सरसोना हांव फाटी सरसना प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया